सब्सक्राइब करंतु एबे हम चैनल को और प्रेस करंतु बेल आइकन को जहा द्वारा लेटेस्ट वीडियो नोटिफिकेशन आपण मानकु सर्वप्रथम मिल जिवो। नमस्कार बंधुगण आपण मानकु हम यूट्यूब चैनल को स्वागत। बंधुगण आज आम जानिबा आगामी ए 5 दिन आपणक पई किपरि कटिबो, केउ प्रकारर आगामी 5 दिन को आपण प्लानिंग करिवे, आपणकर लव लाइफ किपरि रहिबो, बिजनेस किपरि रहिबो, व्यापार किपरि रहिबो, शिक्षा स्वास्थ्य सब विषय आज आम विस्तार पूर्वक भाव जानिबा। तेणु भिडियो आग को आरंभ करने पूर्व आपन को रिक्वेस्ट, जदि आप चैनल नुआ करी चैनल को सब्सक्राइब करने पाखरे आसुवा बेल आइकन को क्लिक कर दिंतु। यह द्वारा जहाँ भी वीडियो आम आग को अपलोड करूँ तार नोटिफिकेशन आपण मानक सर्वप्रथम मिल जाव। आसतु जानिबा कि आगामी 4 दिन आपण किपरि रहिबो। सबुठारु प्रथमे जानिबा ए 4 दिन रे कोन आपणक पई पॉजिटिव रहिबा पई जाउछि। फ्रेंड्स, जदि आम कहिबा ए दिन रे कोनोसी कार्य को नहीं भल सफलता आपण को प्राप्त होबार संभावना मिलुछि। जदि आपण कौनसी प्रकारर कार्य योजना को विस्तार करने पई चेष्टा करूछंती किंबा कौनसी नुआ कार्यर आरंभ करने पई चाहुछंती तो सेथिरे आपण को भल सफलता मध्य प्राप्त हेबो। फ्रेंड्स, एहा सहित जदि कहिबा भूमि भवन वाहन आदि किणाकिणी पई मध्य भल जोग मध्य बनुछि। वैज्ञानिक दृष्टिकोण तथा उन्नत भावना आपण को आग को बढ़ाइबारे सहायता प्रदान करिवो। बड़ लोकंकर सहयोग और आशीर्वाद आपण को ऊपर बनिकी रहइबो। फ्रेंड्स, एहा सहित जो समाचार को आपण प्राप्त करिबा पई काफी समय रु प्रयास करी आसुथुले तो सेही सबुरे आपण को सफलता अवश्य ही मिलिबो। केवल निजर कार्य को योजनाबद्ध उपाय रे करिबार आपण को आवश्यकता रहिछि। चाकरी पई दिया जाइथिबा प्रतियोगी परीक्षार परिणाम आपणक सपक्ष रे मध्य जीवो। आपण आपणकर लक्ष्य प्रति पूर्ण रूप से एकाग्र चित्त रहिबे। आपणकु सफलता अवश्य ही ए दिन रे प्राप्त हेबो। ज्ञानवर्धन पुस्तक को पढ़िबारे निजर समय को व्यतीत करंतु। ता सहित कौनसी आध्यात्मिक तथा प्रतिष्ठित व्यक्तिंकर आशीर्वाद आपणको ए दिन रे मिली पारे और मार्गदर्शन मध्य मिलिबो। सामाजिक गतिविधि रे टिके दूरता बनेकी रखंतु। एथिरे समय व्यर्थ हेबा सहित आउ किछि आपणकु प्राप्त हेबो नाही। दिन अपेक्षा आपण राति को अधिक गुरुत्व देबे। दिल अपेक्षा दिमाग रु कथा सुनिबा पई चेष्टा करंतु, जहा द्वारा आपणकर स्वाभिमान कौनसी भी परिस्थिति रे हिम्मतर साथ छाड़िबो नाही। एहा आपणकर सबुठारु बड़ संपत्ति अटे। संतानकर शिक्षा संबंधित कौनसी महत्वपूर्ण कार्य होई पारे। शिक्षा संस्थान रे आपणकु शुभ फल मिलिबो। अनुभवी तथा जिम्मेदारी लोकंकर मार्गदर्शन आपणकु आहुरी अधिक मजबूत करी देबो। जो कारण पई आपणकु उचित परिणाम मध्य हासिल हेबो एवं आपणक मन बहुत ही प्रसन्न मध्य रहइबो। आसंतु जानिबा आपणक पई दिन रे कोन नेगेटिव रहिबो। फ्रेंड्स, भूल कथार प्रतिकार करिबा द्वारा ओ कारण रे ही लोक आपणकर विपक्ष रे जिबे। आपणकु सबु कार्य बहु संयमता और गंभीरतार सह करिबार अछि। टिके भी लापरवाहीर परिणाम घातक आपणक पई होई पारे। कौनसी संपर्कियों स्वास्थ्य को नहीं ए दिन रे आपणकर टेंशन रहिबो। विद्यार्थी हास परिहास एवं मनोरंजन आदि व्यर्थ कार्य रे पड़ी निजर पाठपढ़ा सह समझौता करंतु नहीं। पैसा मामला रे काहा उपरे आपणकु अधिक भरोसा करिबार दरकार नहीं। ता सहित राजनीति मामला रे कार्य रे बहुत ही आपणकु सावधानता रखिबार आवश्यकता रहिछि। एहा सहित कौनसी नुआ निवेश करिबा पूर्वरु आपण भल भाबरे जांच पड़ताल करिकि नियंतु। ए समय रे आर्थिक स्थिति किछि एपरि रहिबो। घरर बड़ लोक एवं वरिष्ठ सदस्यंकर स्वास्थ्यर आपणकु विशेष रूप से ध्यान रखिबार आवश्यकता रहिछि। अजणा अपरिचित व्यक्तिंक द्वारा व्यवहार रे लेण देण रे आपणकु सावधानता रखिबार अति आवश्यक रहिछि। खर्च उपरे आपण नियंत्रण रखंतु। एहा द्वारा आपणक आर्थिक व्यवस्था रे काफी समय पर्यंत सुधार आसिबो। ता सहित घरर लोकंक भितरे कौनसी हल्का फुल्का मतभेदर स्थिति मध्य उत्पन्न हेबो। कौनसी संपर्कियों संबंधित कौनसी अप्रिय समाचार आपणकु विचलित मध्य करि पारे। एथिपाई आपणकु धैर्य एवं संयमता बनेई रखिबार अति आवश्यकता रहिछि। फ्रेंड्स, आसंतु जानिबा आपणकर ए दिन रे लव लाइफ किपरि रहिबो। फ्रेंड्स, जो लोक माने ए पर्यंत सिंगल अछंती तांको जीवन रे कौनसी प्यारा साथी आसी पारंती। निजर प्रेम जीवन को गभीरता देबा एवं जड़े आउ जन को बुझीबारे दिन आपणक पई अटे।
ଜୀବନସାଥୀ ତଥା ପରିବାରଜନଙ୍କର ସହଯୋଗ ଆପଣଙ୍କର ଆତ୍ମବଳ ଆତ୍ମବିଶ୍ୱାସକୁ ବଢ଼େଇ ଦେବ। ଆଉ ଆପଣ ଚିନ୍ତାମୁକ୍ତ ହୋଇ ନିଜର କାର୍ଯ୍ୟ ଉପରେ ଧ୍ୟାନ ମଧ୍ୟ ଦେବେ। ଦାମ୍ପତ୍ୟ ସମ୍ବନ୍ଧରେ ମଧୁରତା ବନିକି ରହିବ। ପରିବାର ଆପଣଙ୍କର ପ୍ରାଥମିକତା ରହିବ। ଜୀବନ ସାଥୀ ଆପଣଙ୍କର ପରିସ୍ଥିତିରେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ସହଯୋଗ ପ୍ରଦାନ କରିବେ। ତା ସହିତ ମାତା ପିତା ଘରର ବଡ଼ ଲୋକଙ୍କର ଆଶୀର୍ବାଦରେ ଯଦି କହିବା ଆପଣଙ୍କର ଆତ୍ମବିଶ୍ୱାସ ବନେଇକି ହିଁ ରହିବ। ଏହା ସହିତ ପରିବାରରେ ଶାନ୍ତିର ବାତାବରଣ ମଧ୍ୟ ରହିବ। ସନ୍ତାନଙ୍କର ସ୍ଥିତି ଆଉ ଅଧ୍ୟୟନ ସମ୍ବନ୍ଧିତ ଜାନକାରୀ ଅବଶ୍ୟ ନେଇକି ରୁହନ୍ତୁ। କୌଣସି ପୁରୁଣା ମିତ୍ର ମିଳିବା କାରଣରୁ ଅତି ଖୁସି ଆପଣଙ୍କୁ ଏ ଦିନରେ ପ୍ରାପ୍ତ ହେବ। ଫ୍ରେଣ୍ଡସ୍, ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଏ ଦିନରେ ଆପଣଙ୍କର ବ୍ୟବସାୟିକ କ୍ୟାରିୟର କିପରି ରହିବ। ଏ ଦିନରେ ଆକସ୍ମିକ ଧନ ଲାଭର ପ୍ରବଳ ଯୋଗ ବନୁଛି। ପ୍ରତିସ୍ପର୍ଦ୍ଧା ଉପରେ ଏ ଦିନରେ ଆପଣ ବିଜୟ ପ୍ରାପ୍ତ କରିବେ। ନୂଆ କାର୍ଯ୍ୟ ଆରମ୍ଭ କରିବା ପାଇଁ ସମୟ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ବହୁତ ହିଁ ଭଲ ରହିବ। ତା ସହିତ କାର୍ଯ୍ୟ କ୍ଷେତ୍ରରେ କାମର ଅଧିକତା ରହିବ ଏବଂ ଦିନ ଦୌଡ଼ାଦୌଡ଼ିରେ ବ୍ୟତୀତ ହେବ। ଫ୍ରେଣ୍ଡସ୍, ଏହା ସହିତ ଆପଣ ପୂର୍ବ ସମୟରୁ ନିଜର ବ୍ୟାପାରରେ ଯାହା ବି ପରିଶ୍ରମ କରି ଆସୁଥିଲେ ତ ସେସବୁରେ ଆପଣଙ୍କୁ କାଫି ସମୟ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସକାରାତ୍ମକ ପରିଣାମ ହାସିଲ ହେବ ତଥା କାରବାରର ବିସ୍ତାର ସମ୍ବନ୍ଧିତ ନୂଆ ଯୋଜନା ଆପଣଙ୍କର ବନିବ, ଯାହା ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଅବଶ୍ୟ ହିଁ ଲାଭଦାୟକ ଭରା ସାବ୍ୟସ୍ତ ହେବ। ବ୍ୟବସାୟରେ ନୂଆ ନୂଆ ପ୍ରୟୋଗ ଦ୍ୱାରା ଅମଳ କରିବା ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଅତି ଆବଶ୍ୟକତା ରହିଛି, କାରଣ ବର୍ତ୍ତମାନ ସ୍ଥିତି କାରଣରୁ କାର୍ଯ୍ୟନୀତିରେ ପରିବର୍ତ୍ତନର ଜରୁରୀ ରହିଛି। ଯଦି ଆପଣ ଭୂମି ଆଦି ଜିନିଷରେ ନିବେଶ କରିବାର ପ୍ରୋଗ୍ରାମ ବନଉଥାନ୍ତି ତ ଆପଣ ଏସବୁରେ ନିବେଶ କରିପାରିବେ। ଏ ସମୟ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ କାଫି ଅନୁକୂଳ ଭରା ରହିବ, କାରଣ ଆଗକୁ ଯାଇ ଏହା ଆପଣଙ୍କୁ ବହୁତ ହି ଲାଭଦାୟକ ସିଦ୍ଧ ହେବ। ଫ୍ରେଣ୍ଡସ୍, ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଏ ଦିନରେ ଆପଣଙ୍କର ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ କିପରି ରହିବ। ଫ୍ରେଣ୍ଡସ୍, ଏ ଦିନରେ ଆପଣ ଆପଣଙ୍କର ଶରୀରର କ୍ଷମତାକୁ ବନେଇ ରଖିବା ସହିତ ନିଜର ସବୁ କାର୍ଯ୍ୟକୁ ପୁରା ଶାରୀରିକ କ୍ଷମତାର ସହ କରିବାରେ ସଫଳ ହେବେ। ତା ସହିତ ଏ ଦିନରେ ଆପଣଙ୍କର ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ବହୁତ ହି ଭଲ ରହିବ। ଆପଣ ନିଜକୁ ଚିନ୍ତା ମୁକ୍ତ ଏବଂ କାଫି ଊର୍ଜାବାନ ଅନୁଭବ କରିବେ। ତା ସହିତ ନିଜର ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟକୁ ଆହୁରି ଅଧିକ ଭଲ ରଖିବା ପାଇଁ ଆପଣ ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ଯୋଗ କରନ୍ତୁ, ବ୍ୟାୟାମ କରନ୍ତୁ ଏବଂ ସୁସ୍ଥ ରୁହନ୍ତୁ। ଫ୍ରେଣ୍ଡସ୍, ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ଏ ଦିନରେ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ କ'ଣ ବିଶେଷ ଉପାୟ ରହିଛି। ଏ ଦିନରେ ଆପଣ ସ୍ନାନ ଆଦି କରିସାରିବା ପରେ ଭଗବାନ ସୂର୍ଯ୍ୟନାରାୟଣଙ୍କୁ ତମ୍ବାର ଢାଳରେ ଜଳାର୍ଘ୍ୟ ଅର୍ପଣ କରନ୍ତୁ। ଏହା ସହିତ ପକ୍ଷୀମାନଙ୍କୁ କିଛି ନା କିଛି ଖାଇବାକୁ ଦିଅନ୍ତୁ ଏବଂ ନିଜର ସାମର୍ଥ୍ୟ ଅନୁସାରେ ଗରିବ ଲୋକଙ୍କୁ କିଛି ନା କିଛି ଦାନ କରନ୍ତୁ। ଦେଖିବେ ଆପଣଙ୍କୁ ସଫଳତା ପ୍ରାପ୍ତ ହେବ ଏବଂ ଆପଣ ପାରୁଛନ୍ତି ଯେତେ ନିଜର କ୍ରୋଧ ଉପରେ ସବୁବେଳେ ନିୟନ୍ତ୍ରଣ ରଖିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରନ୍ତୁ, ଯାହାଦ୍ୱାରା ଜୀବନର ପ୍ରତିଟି କ୍ଷେତ୍ରରେ ଆପଣଙ୍କୁ ସଫଳତା ନିହାତି ଭାବରେ ପ୍ରାପ୍ତ ହେବ। ଆଶା କରୁଛି ବନ୍ଧୁଗଣ ଆଜିର ଏହି ଛୋଟିଆ ଭିଡ଼ିଓଟି ଆପଣଙ୍କୁ ନିହାତି ଭଲ ଲାଗିଥିବ। ଯଦି ମୋର ଭିଡ଼ିଓ ଆପଣଙ୍କୁ ଭଲ ଲାଗିଥାଏ ତ ଭିଡ଼ିଓଟିକୁ ଲାଇକ୍ଟେ କରନ୍ତୁ। ଆଉ ଯଦି ଆପଣ ଚ୍ୟାନେଲରେ ନୂଆ ଆସିଛନ୍ତି ତ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିନେବା ସହ ପାଖରେ ଆସୁଥିବା ବେଲ୍ ଆଇକନ୍କୁ କ୍ଲିକ୍ କରନ୍ତୁ। ଧନ୍ୟବାଦ।